গামছাটা ধরেন তো একটু রাখি রাখি একটু গামছাটা ধরতে সবাই এমন চাপের মধ্যে পড়ছে, চাইলেও আর ওঠার উপায় নেই। আমার অফিস সামলায় তারপর আসতে হবে। আচ্ছা থাক সিদ্ধিদাতা ওম গাং গণেশায় নমঃ। ওইখানে তো বসে ওম গাং গণেশায় নমঃ। এতদাচুর্যম ওম গাং গণেশায় নমঃ। এতদায়ম ওম গাং গণেশায় নমঃ। গন্ধর্বযুক্ষ ধূপায় নমঃ। সিদ্ধিদাতা ওম গাং গণেশায় নমঃ। বংশযুক্ষ ধূপায় নমঃ। সিদ্ধিদাতা দীপম তৈল প্রদীপায় নমঃ। তৎসম্প্রদানি ভূতানি সিদ্ধিদাতা ওম গাং গণেশায় নমঃ। ওম শুক্রক্ষীতমস্তু প্রজাপতি দেবতায় বাগুংশ নৈবেদ্যায় নমঃ। তৎসম্প্রদানি ভূতানি সিদ্ধিদাতা ওম গাং গণেশায় নমঃ। অনার্তং দ্রবং গাং গণেশায় নমঃ। আচমনার্তং দ্রবং গাং গণেশায় নমঃ। ওম গাং গণেশায় নমঃ। গাং গণেশায় নমঃ। গাং গণেশায় নমঃ। ওম গাং গণেশায় নমঃ। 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 ওম গুজ্জাদি গুজ্জগুপ্তাতং গৃহণস্মৃতিতং জপং সিদ্ধির্ভবতু মে দেব তৎপ্রসাদাৎ বিনায়ক। ওম দেবেন্দ্র মৌলি মন্দার মকরন্দ কনরুণা বিঘ্নং হরন্তি হে রম্ব চরণং ভূজননব। ওম একদন্তং মহাকায়ং লম্বোদর গদননম বিঘ্ননাশং করং দেব। ওম ভগবতে বাসুদেবায় নমঃ। ওম ত্রম্বকং যজামহে সুগন্ধিং পুষ্টিবর্ধনম উর্বারুকমিব বন্ধনমৃতং এতে গন্ধপুষ্পং ত্রম্বকায় শিবায় নমঃ। ওম অম্বে অম্বিকে অম্বালিকে নমানয়তি কর্ষণ সশস্ত্রং সুভদ্রিকাং কাম্পিতবাসিনীম। ওম দুর্গা ওই দেব্যৈ নমঃ। ওম সৃষ্টতে লক্ষ্মীষ্ট পত্ন অহোরাত্রে পার্শ্বন গোত্রাণি পুংস ব্যাপ্তম কৃষ্ণ নিশন মুখয়ছেন সর্বলোকং মহেশান। ওম মহালক্ষ্মী নমঃ। ওম জন্মে ধানদেব গণা পিতরষ্ট পাশতে তয়া মমোদ্য মেধো আগ্নে মেধা বেনুং পুষ্যধা এতে গন্ধপুষ্পং সরস্বত্যৈ নমঃ। ওং আ ব্রহ্মণ ব্রাহ্মণ ব্রহ্মবর্চ সুজয়তা মহারাষ্ট্র রাজন্য সুরঈশ বোধি বেধি মহারত জয়তাং এতে গন্ধপুষ্পং ব্রহ্মণে নমঃ। ওম সোনা পৃথিবী ভবানী খরা নিবেশনী যচ্ছন শর্ম সপ্রথাম ওম কয় দেব্যৈ নমঃ। এতে গন্ধপুষ্পে ওম শানোরাগ্নয়ে নমঃ। এতে গন্ধপুষ্পে ওম তৎসৎ ব্রহ্মণে নমঃ। এতে গন্ধপুষ্পে ওম আদিত্যাদি নবগ্রহ নমঃ।
एते गन्धपुष्पे ओम अक्षादि दशवतरभ्यो नमः एते गन्धपुष्पे ओम गंगायै नमः एते गन्धपुष्पे ओम यमुनायै नमः एते गन्धपुष्पे एते गन्धपुष्पे ओम अजैक पदाद्य कादेश रुद्रेभ्यो नमः एते गन्धपुष्पे ओम अबादि सप्तम रुद्भ्यो नमः एते गन्धपुष्पे ओम श्रीमस्तै कामाख्यायै नमः एते गन्धपुष्पे ओम अयग्रीव माधवाय नमः एते गन्धपुष्पे ओम उमानन्दाय नमः एते गन्धपुष्पे ओम केदारेश्वराय नमः एते गन्धपुष्पे ओम धारेश्वराय नमः एते गन्धपुष्पे ओम मणिकर्णिकेश्वराय नमः एते गन्धपुष्पे ओम गोकर्णेश्वराय नमः एते गन्धपुष्पे ओम नारदादि सर्व ऋषिभ्यो नमः एते गन्धपुष्पे ओम कपिलादि सर्वगभ्यो नमः एते गन्धपुष्पे ओम गंगादि सर्वतीर्थभ्यो नमः एते गन्धपुष्पे ओम लवणादि सप्तसागरभ्यो नमः एते गन्धपुष्पे ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः एते गन्धपुष्पे ओम सर्वेभ्यो देवीभ्यो नमः एते गन्धपुष्पे ओम सर्वेभ्यो ऋषिभ्यो नमः एते गन्धपुष्पे ओम सर्वेभ्यो ऋषिपत्नीभ्यो नमः ओम भो गणेशादि वासुदेव प्रमुख पूजित देवता यागच्छ य तिष्ठ य सन्निधिः य सन्निरुद्ध चक्रदिष्णं प्रमुख पूजं ज्ञान एते गन्धपुष्पे ओम गणेशादि वासुदेव प्रमुख पूजित देवताभ्यो नमः एतो प्राद्यं गणेशादि वासुदेव प्रमुख पूजित देवताभ्यो नमः एषो अर्घ येषो अर्घ ओम गणेशादि वासुदेव प्रमुख पूजित देवताभ्यो नमः एतदाचमनीयम् ओम गणेशादि वासुदेव प्रमुख पूजित देवताभ्यो नमः एतस्नायम् ओम गणेशादि वासुदेव प्रमुख पूजित देवताभ्यो नमः एष धूपम् ओम गणेशादि वासुदेव प्रमुख पूजित देवताभ्यो नमः भागंशयुक्त धूपाय नमः ओम गणेशादि वासुदेव प्रमुख पूजित देवताभ्यो नमः गुणी दैवताय दीपम् तैल प्रदीपाय नमः तत्संप्रदानि भूताय ओम गणेशादि वासुदेव प्रमुख पूजित देवताभ्यो नमः ओम शुक्लखीतमुस्तु प्रजापति देवताय भागंश नैवेद्याय नमः तत्संप्रदानि भूताय ओम गणेशादि वासुदेव प्रमुख पूजित देवताभ्यो नमः पानार्थं जलम् ओम गणेशादि वासुदेव प्रमुख पूजित देवताभ्यो नमः आचमनार्थं जलम् ओम गणेशादि वासुदेव प्रमुख पूजित देवताभ्यो नमः ओम पुण्याहं पुण्यकर्मां स्वस्तिस्तु ओम विष्णु भगवान जय यज्ञेश्वर हरि ओम सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वत साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ओम देव एते ओम ऐं प्रमोत्तं शक्ति संयुक्त मानाकांज महाप्रमं कामवान नित्यं देवं संसार दानखमं सिंहराधिरसल्लसं भावयेत् परमेश्वरमेत शतन पुष्पम् ओम नमो शिवाय नमः एते गन्धपुष्पे ओम नमो शिवाय नमः एतोत्पाद्यं नमो शिवाय नमः एषो अर्घम् ओम नमो शिवाय नमः एतदास्मै नमो शिवाय नमः तस्मै नमो शिवाय नमः धूपदीपं नमो शिवाय नमः ओम शुक्लखीतमुस्तु प्रजापति देवताय भागंश नैवेद्याय नमः तत्संप्रदानि भूताय नमो शिवाय नमः पानार्थं जलं नमो शिवाय नमः समनार्थं जलं नमो शिवाय नमः ओम नमो शिवाय शंकरकनुग्रहेतवे निवेदमे चत्तनं तंगोति परमेश्वर ओम नमो शिवाय नमः ओम हे सदा सवित मंगला मध्यवर्ती नारायण सर्वशिजा षण्डशतिविष्ट केऊर मानव कनक पुण्यवान प्रीति हरि हिरण्यव पुद्रित शंकर चक्र सातम तुलसी पुण्यवस्त गुरुव विष्णु पर्वतशाह ओम नमो विष्णुवे नारायणाय नमः एते गन्धपुष्पे ओम नमो श्री विष्णुवे नारायणाय नमः মলিতে রইতে করছে নাকি বিষ্ণু एतोत्पाद्यं नमो श्री विष्णुवे नारायणाय नमः एषो अर्घम् ओम नमो श्री विष्णुवे नारायणाय नमः एतदास्मै श्री विष्णुवे नारायणाय नमः एतस्मै श्री विष्णुवे नारायणाय नमः।